दुनिया जे खंडन बाबत अहम तरीन ॼाण ते मुश्तमिल डॉक्यूमेंट्री। धरतीअ जे गोले जो 71% हिस्सो पाणी सां ढकियल आहे, जॾहिं त 29% हिस्सो खुश्कीअ ते मुश्तमिल आहे, जंहिंमें इंसान ऐं खुश्कीअ वारा जानवर रहनि था। खुश्कीअ वारनि हिस्सनि खे 7 अहम तरीन हिस्सनि में तक़सीम कयो वियो आहे, जिन खे असीं खंड चऊं था। एशिया खंड, अफ्रीका खंड, यूरोप खंड, ऑस्ट्रेलिया खंड, अमेरिका खंड, दखण अमेरिका खंड ऐं एंटार्कटिका खंड। अचो त उन्हनि खंडनि बाबति कुझु अहम तरीन ॻाल्हियूं शेयर करियूं, जेकी यकीनन असांजे ॼाण जी खाण में इज़ाफ़ो कंदियूं। सभ खां पहिरियों वंडियूं था एशिया खंड बाबति अहम तरीन मालूमात। एशिया एराज़ी जे लिहाज़ खां दुनिया जो सभ खां वॾो खंड आहे। ज़मीन जे खुश्कीअ वारे हिसे जो लॻभॻि 33% हिस्सो एशिया में मौजूदु आहे। उन सां गॾोगॾु समूरी दुनिया जी लॻभॻि 60% आबादी एशिया में रहंदड़ आहे। एशिया में 48 मुल्क मौजूदु आहिनि। दुनिया जा वॾी आबादी वारा 2 मुल्क चाइना ऐं इंडिया पिणु एशिया खंड में ई मौजूदु आहिनि। गॾोगॾु दुनिया जे सभ खां मथाहीं पहाड़ी चोटी हिमालया पिणु हिन ई खंड में मौजूदु आहे। एशिया जी मशहूर तरीन जायुनि में ताज महल ऐं दीवारे चीन जो पिणु शुमार थिए थो। अफ्रीका खंड। अफ्रीका खंड आबादी ऐं एराज़ी जे लिहाज़ खां दुनिया जो ॿियो नंबर वॾो खंड आहे। ही खंड 54 मुल्कनि ते मुश्तमिल आहे। अफ्रीका में मौजूदु सभ खां वॾो मुल्क अल्जेरिया आहे। दुनिया जो सभ खां वॾो नील दरिया हिन ई खंड में वहे थो। गॾोगॾु दुनिया जो सभ खां वॾो ऐं गरम सहारा रेगिस्तान बि हिन ई खंड में मौजूदु आहे। दुनिया में सभ खां घणा हीरा पिणु अफ्रीका खंड मां ई मिलनि था। दुनिया में सभ खां घणी चॉकलेट जी पैदावार बि हिन ई खंड में थिए थी। अफ्रीका खंड जे मशहूर तरीन जायुनि में विक्टोरिया फॉल्स ऐं मॉरिशस जो शुमार पिणु थिए थो। ऑस्ट्रेलिया खंड। ऑस्ट्रेलिया खंड दुनिया जो सभ खां नंढो खंड आहे, जेको सिर्फ़ हिक ई मुल्क ते मुश्तमिल आहे, जंहिंजो नालो बि ऑस्ट्रेलिया ई आहे। साॻे वक़्तु ऑस्ट्रेलिया दुनिया जो सभ खां वॾो ॿेट पिणु आहे। कैंगरू ऐं कोआला जानवर सिर्फ़ हिन ई खंड में रहनि था। हितां जे मशहूर तरीन जायुनि में ओपेरा हाउस ऐं एलिप्स शामिल आहिनि। यूरोप खंड। यूरोप आबादी जे लिहाज़ खां दुनिया जो 3 नंबर वॾो खंड आहे, जेको 50 मुल्कनि ते मुश्तमिल आहे। पूरी दुनिया में यूरोप वाहिद खंड आहे जिते कोई बि रेगिस्तान मौजूदु न आहे। एराज़ी जे लिहाज़ खां दुनिया जो सभ खां वॾो मुल्क रशिया ऐं सभ खां नंढो मुल्क वेटिकन सिटी पिणु यूरोप खंड में शामिल आहिनि। यूरोप जे मशहूर तरीन जायुनि में बिग बेन ऐं एफिल टावर जो शुमार थिए थो। ॾखण अमेरिका खंड। ॾखण अमेरिका कुल 12 मुल्कनि ते मुश्तमिल आहे। दुनिया में सभ खां वधीक कॉफ़ी जी पैदावार ॾखण अमेरिका खंड में ऐं उन जे ख़ासि मुल्क ब्राज़ील में थींदी आहे। गॾोगॾु हिते दुनिया जो सभ खां वॾो जाबलू सिलसिलो पिणु मौजूदु आहे। अहिड़ी रीति दुनिया जी सभ खां वॾे खारे पाणीअ जी ढंढ पिणु हिते ई मौजूदु आहे। ॿरंदड़ जबल बि मौजूदु आहे।
साॻी रीति दुनिया जो सभ खां बुलंद आबशार बि हिते ई मौजूदु आहे। दुनिया जी सभ खां डिघी नदी बि ॾखण अफ्रीका खंड में ई वहंदी आहे। दुनिया जो सभ खां वॾो नांग एनाकोंडा बि सिर्फ़ हिते ई मिले थो। उत्तर अमेरिका खंड। उत्तर अमेरिका खंड दुनिया जो 3 नंबर वॾो खंड आहे जेको 23 मुल्कनि ते मुश्तमिल आहे। हिन खंड जो सभ खां घणी आबादीअ वारो मुल्क मैक्सिको आहे। टेक्नोलॉजी जे लिहाज़ खां दुनिया जे सभ खां वॾनि नालनि में एप्पल, गूगल ऐं फेसबुक जो शुमार थिए थो, जिन जो तालुक़ पिणु हिन ई खंड सां आहे। दुनिया जो मशहूर तरीन मुजस्समो स्टैच्यू ऑफ लिबर्टी बि हिन ई खंड में मौजूदु आहे। मकई, कणक ऐं सोयाबीन जी पैदावार पिणु दुनिया में सभ खां वधीक उत्तर अमेरिका खंड में थिए थी। दुनिया जी 3 नंबर वॾी नदी मिसिसिपी बि हिते ई मौजूदु आहे। एंटार्कटिका खंड। एंटार्कटिका खंड तक़रीबन 98% बर्फ़ सां ढकियल आहे। उन्हीअ करे हिन खे सफ़ेद खंड पिणु चयो वेंदो आहे। उन्हीअ करे हुन खे थधो रेगिस्तान बि चयो वेंदो आहे। ही वाहिद खंड आहे जिते न त कोई ॻोठ आहे ऐं न ई वरी को शहर। एंटार्कटिका में सभ खां वधीक मिलंदड़ जानवर पेंगुइन आहे। उन्हीअ सां गॾोगॾु हिते अछो रिछ ऐं लुधड़ा पिणु रहनि था। असीं उमीद करियूं था त जाग्राफी ऐं बुनियादी साइंस सां दिलचस्पी रखंदड़ नौजवान शागिर्दनि खे हिन क़िस्म जे वीडियोज़ मां ज़रूर फ़ाइदो मिलंदो हूंदो। हिन क़िस्म जे वीडियोज़ खे ॿियनि शागिर्दनि ताईं पहुचायो जीअं असांजो सिंधीअ में साइंसी मवाद खे आम करण वारो कमु अॻिते वधी सघे। छा लाइ त साइंसी ॼाण हासिल करण जो वाहिद ऐं क़ाबिल एतमाद ज़रियो आहे। हिन क़िस्म जे वीडियोज़ खे ॾिसण लाइ असांजो चैनल साहत टीवी सब्सक्राइब कयो।